दिखवा गोलू की सासू का। ब्लॉग की शुरुआत सुबेरे सुबेरे झाड़ू निकालने के साथ। हेलो जी, राम राम सारा ने, स्वागत है आपका मेरे एक और नए ब्लॉग में। अगर चैनल पर नए आए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर लेना। सुबेरे सुबेरे मैंने काढ दिया था झाड़ू और झाड़ू काढ के फिर मैंने लगा दिया था सारा को पोचा। और पोचा लगाया था मैंने, इतने मेरी माँ और ले आए थे बाहर तै अमरूद, क्योंकि वो अंकल हर रोज बेचण आया करे हैं। तो मेरी माँ ने मेरे तक बहरे ताई अमरूद दे दी थी, बोली, "ले बेटा, पोचा मैं रख्या है, इबे आला है, भीतर आवांगे तो पैड़ होगी।" मैं, "ठीक है माँ।" मैंने अमरूद दो दिए थे और एक मेरे खातर मैंने ठा लिया था। मतलब इतने मीठे अमरूद है नी, एक बार तो जमा नू हो जे हैं, दो तीन लगते खाए जाओ बेशक, मतलब नू मन सा भरे ही कोनी, इतने मीठे अमरूद लेके आया करे वो अंकल। फिर मैंने कर दी थी सब्जी बनाने की तैयारी। सब्जी बनाएंगे आज हम साबुत प्याज की। मैंने छील लिए थे, छील तो के लिए थे, मतलब छिलके छिलके उतारे थे साबुत प्याज में। तो छोटा साइज़ का प्याज तो लेना हो, बस उसके छिलके उतार दिए थे और कर लिया था फ्राई। और अच्छे तै घी था जोन सा वो जैर लिया था मैंने, और प्याज काट लिए थे, जर में को जैर लिया था। फिर मैंने टमाटर पीस लिए थे मिक्सी में, और मतलब जीरा काला हो गया था तो मैंने छोंक लगा दिया था टमाटर का जो पेस्ट बनाया था उसका। ग्रेवी तैयार हो गई थी। फिर मैंने उसमें डाल दी थी प्याज और फिर मैंने आटा छान लिया था। आटा छान के फिर मैं आटा गूंदन लगी थी। मैंने आटा गूंदा, इतना जसवी टिका कोनी थी, फिर जसवी ने मेरी माँ लेके चली गई थी बाहर। और आटा गूंद के फिर मैं आ गई थी ऊपर। ऊपर आके पहले मैंने झाड़ू काढ दिया था और थोड़ी बहुत डस्टिंग कर दी थी जो भी रह रही थी, और पोचा लगा दिया था। फिर नीचे गई तो मैंने देखा मेरी माँ रोटी बनाने की कर रही थी तैयारी। बे तो वह चढ़ाया था, फिर मतलब जो लाकड़ियाँ की राख सी हवा उड़ के तो वो चले गए थे। मेरी माँ तवा साफ करने लगी थी। फिर मेरी माँ चेक करने लगी थी, मतलब अच्छा था तवा गर्म हो गया कि तम भी नुए चेक करया करो कि मैंने बताइयो, मैं भी नुए करया करूँ जो कर मेरी माँ करे। फिर मेरी माँ ने धो दिए थे सुबेरे सुबेरे कपड़े। म्हारी टूटी 4 बजे आया करे, मतलब एक महीने 4 बजे, एक महीने 5 बजे, एक महीने 6 बजे। तो इबकी बार 4 बजे वाली बारी आ रही, तो मेरी माँ ने सुबेरे सुबेरे मशीन लगा दी थी और चलता ही पानी में, मतलब कपड़े जल्दी तो धुल जाए नहीं, तो सुबेरे सुबेरे ही धो दिए थे। फिर मैंने चढ़ा दी थी चाय, मतलब दोपहर को, दोपहर वाली चाय तो कोनी थी, मतलब कोई आ रा था उन खातर बनानी थी, उन्हें मैं वीडियो में ले कोनी सकूँ थी। फिर मैं करने लगी थी सूट की सिलाई दिन में, मतलब आज इतना कुछ खास काम कोनी था, तो मतलब मैं सिलाई ये करे गई थी। मैंने सिला था मेरा एक सूट, और सूट सिल के फिर मैं पूरा ही करके हटी उसने, और फिर मैं आ गई थी ऊपर। ऊपर आके मैं नहा ली थी, नहाने के बाद किया थी मेरी लुक। फिर नहा नू के मैं चली गई थी नीचे। नीचे जाके मैंने कर दी थी शाम का खाने की तैयारी। आज बनाएंगे हम मीठे चावल, मतलब कलर वाले चावल। मतलब कलर तो कोनी गेड़ा करती मैं, हल्दी गेड़ा करूँ हूँ, पीले चावल और मीठे हुए हुए जो। मैं फूड कलर कोनी डाला करती, मतलब हल्दी डाल दिया करूँ, उसका ही रंग चढ़ जाया करे है। मैंने इतने हल्दी और चीनी अच्छे तै पका लिए थे पानी में और सौंफ गेर दी थी। मतलब इनने मैं जो जीरे की डैल काले कर लूँगी, जो जीरे ने पका कर आप छोंक लगाने खातर नू मैं सौंफ ने भी मतलब काली कर लूँगी। फिर सौंफ होगी थी काली, मतलब पक्की थी अच्छा तै। और फिर जो पैत भी कह दिया करे इसने, वह बन के भी होगी थी तैयार। फिर मैंने इसका लगा दिया था छोंक, मतलब पैत डाल दी थी, जो सौंफ काली करी थी मैंने तेल में पकाई थी अच्छा तै, उसमें मैंने पैत डाल दी थी। और फिर मैं ड्राई फ्रूट्स जो है वो मतलब रोस्ट करना भूल गई थी, तो फिर मैं ये करने लगी थी, मतलब इनू कोनी कि मतलब छोड़ दिए, ये एक साइड ते काले हो जाए हैं पड़े पड़े, तो साथ में करछी चलानी पड़े है, मतलब करछी या चम्मच जो भी आपकी मर्जी है वो। तो फिर वो भी अच्छे से रोस्ट हो गए थे, मैंने डाल दिए थे पैत में और फिर डाल दिए थे चावल। फिर मैं दिखाने लगी थी मतलब सूट, मतलब मैं काकी ताई हो रही थी तो ये बाहर धरे थे, मैं खा ले आप सब ने भी दिखाई दूँ। या ड्रेस है मेरे भाणजे की, मतलब कोथली खातर है यो सारे सूट साट और ड्रेस जो भी दिखाऊंगी आपने। मेरा भाणजा है एक जो सीधा जो 1.75 महीने का आसपास बड़ा है, और उसकी ड्रेस लेके आई थी मैं एक तो। और यह है मेरी बहन जी है एक, मतलब मेरे एक भाणजा है, एक बहन जी है। यह है मेरी बहन जी की ड्रेस, मतलब वो है करीबन करीबन 6 साल के होने वाली है वह भी। और यो है मेरी मौसी का सूट, मतलब जो मेरी ननंद है जसवी की बुआ, उसकी सासू का सूट एक यो लेके आई थी मैं। ये मतलब आपने दिखाती रहूँगी मैं कौन सा कौन सा लेके आई थी। इसका कलर था लाइट बेबी पिंक कलर, हाँ बेबी पिंक कलर था। यो भी था मतलब सूती में, कॉटन में। और एक यो सूट था, यो था मेरी, मतलब है मेरी ननंद का, महेश्वरी, आपने बेरा है सबसे ज़्यादा चल रही है। और यो मतलब ट्रेंडिंग सूट है, मतलब इंस्टा पे आपने दिखता होगा हर दूसरी तीसरी रील में। यो लेके आई थी मैं। यो मैंने खोल के थोड़ा बहुत देख्या था ओड़ै, इसका दुपट्टा कोनी देख्या था, मतलब अच्छा था। फिर मखा ले मैं भी देख लूँ और आप तै भी दिखा दूँ। मतलब अच्छा था, दुपट्टा का प्रिंट भी था अच्छा था, कॉन्ट्रास्ट भी अच्छा था। ल्यो देख ल्यो, यो था दुपट्टा। फिर यो भी मैंने एक साइड में कर दिया था और दिखाण लगी थी मैं दूसरा सूट। यो था जॉर्जेट का सूट, मतलब कॉपर भी कोनी यो और मतलब के बोला करै इसती, मतलब मेरे कोनी ध्यान में। हाँ, माउस कलर भी कोनी और कॉपर कलर भी कोनी, मतलब पीला टोरड़ा टाइप का कलर, रंग है इसका। यो भी जॉर्जेट में था, पूरा लंबा चौड़ा दुपट्टा था इसका, मस्त सलवार थी, अच्छा है मतलब यो भी। और यो है मेरी बुआ का, मतलब मेरी जो बुआ सास है उनका, मेरे पापा की बेबे और का। और मतलब एक के दो थी मेरे बुआ, तो मतलब एक के रह रहे, एक एक्सपायर होगी, उनकी कोथली की बार हमने देणी है। तो यो एक उनका लेके आई थी प्योर की चुन्नी का। और यो लेके आई थी मैं मेरी माँ का गर्मियाँ का सूट। बोली, भाई मेरे गर्मियाँ के सूट ल्या दियो एक दो। मखा ठीक है माँ। मेरी माँ खातर यो सूट ले आई थी मैं। और एक यो लेके आई थी मैं, यो भी प्रिंटेड था, मतलब कॉटन का ही, कैमरिक कॉटन का था। और यो एक कुर्ता पजामा मेरा फूफा का था, मतलब जो मेरी बुआ सास के हस्बैंड है उनका, और एक मेरे पापा खातर लेके आई थी। और ये थी चूड़ी, मतलब नॉर्मल चीज़ लेके आई थी मैं, मोटी मोटी, क्योंकि सारे अपने अपने अलग अलग प्रोडक्ट यूज़ करै, सोण सामण की ही लेके आई थी मैं। आज के व्लॉग में इतना ही, मिलते हैं मेरे नेक्स्ट व्लॉग में।